फिर से रउआ लोगन खातिर एगो और नया गाना के अपडेट लेके आ गई आप सबके गरीब छोट भाई। तो रउआ लोगन के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार जेकर नाम है नील कमल सिंह 2 हफ्ता पहले ही इनकर एगो गाना लॉन्च भइल है, जौने गाना के टाइटल है लड़की दीवानी। है देख ले पोस्टरवा स्क्रीनिया पे रउआ लोगन, जवन की 26 मिलियन के रिकॉर्ड बना देले बा। जी हाँ भाई लोग, तैयार हो जा फिर से, काहे से फिर से आ रहल बाटे भोजपुरी के सुपरस्टार नील कमल सिंह एगो और नया धमाका सॉन्ग लेके। तब भैया हाई स्क्रीनिया पे पोस्टरवा रउआ लोगन देख ली, जौने गानवा के टाइटल है लाइसेंसी। नील कमल सिंह के आवाज़ में आवता ई गाना, और यह वीडियो में आकांक्षा पुरी जवन की बॉलीवुड के एक्ट्रेस बानी, और एकरे पहले जवन होली के एगो गाना आयल रहे नील कमल सिंह के, उहू गानवा में फैट कैले रहली। तो ई गानवा के जे लिखले बा उनकर नाम है आशुतोष तिवारी, जवन की नील कमल सिंह के दोस्त हमें, अच्छा मित्र हमें। आ गानवा में म्यूजिक देले बाने विनय विनायका जी। तो रउआ लोगन तैयार हो जाएं, काहे से भोजपुरी में अलग ही रिकॉर्ड, अलग ही लेवल के नया नया गाना लेके आ रहा बाटे नील कमल सिंह ये दिन। तो भैया कुछ घंटे पहले टीजर के लॉन्च कैल गई है, जाके आप लोगन देख सकल जाला। अरे वीडियो के फुल वीडियो जवन की लॉन्च होखे वाला बा सोमवार के दिन सुबह 7 बजे, यानी कि 7 अप्रैल के सुबह 7 बजे सारेगामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल बा, जौने पे 16 मिलियन सब्सक्राइबर बाटे, वही चैनलवा से ई गानवा के लॉन्च करल जाई। तो रउआ लोगन ऐसे ही प्यार और दुलार अपने आई छोट गरीब भाई पे हमेशा बनाए रखी जा, और सपोर्ट के तो बहुत ज़रूरत बा रउआ लोगन के। कहाँ से आपके सपोर्ट के बिना दुनिया में कौनो भी यूट्यूबर हो गई ने, सोशल मीडिया के जौन इन्फ्लुएंसर बाटे उ हो गई ने, आगे ना बढ़ सकें। तो रउआ लोगन से बस यह विनती बा कि अपने छोट भाई के प्यार दी, सपोर्ट दी, दुलार जरूर बनाए रखी जा। और हमारे वीडियो आपके पसंद आवता तो वीडियो के लाइक कर दी, और चैनल पे नए बानी रउआ लोगन तो सब्सक्राइब करके घंटी के बजा